के एगो धुन बा। राम नाम के मिठाई जब घोटले ना घोटाई तो बुझी हो कि नाश हो गई। राम नाम के मिठाई जब घोटले ना घोटाई तो बुझी हो कि नाश हो गई। पढ़े के बेरी न पढ़ल पढ़ाई पढ़े के बेरी न पढ़ल पढ़ाई का कहेलो डेढ़ के अधिका कम कहेलो अढ़ाई डेढ़ के अधिका कम कहेलो अढ़ाई। 30 में 2 गुना ध्यान दे सुने 30 में 2 गुना तब 10 घट जाई तब बुझियो 50 हो गई। राम नाम के नवाई जब घोटले ना घोटाई तब बुझियो कि नाश हो गई। झोलिया भरते हैं झोलिया भरते हैं। लास्ट भाव लागल का गाई रामायण संग। आज कितना सुंदर माहौल बनल बा। हमरा विशु भैया के देन बा, अनिल बाबू के देन बा, हमरा प्रदीप अलबेला के देन बा। आज हमारे म्यूजिशियन के मेन करता धरता बाबू दिलीप सिंह के देन बा। आकि आज हमने के भागलपुर से के बंगाल तक ले जोड़ा निकले। गाई रामायण संगे दोहा चौपाई आज समाज खूब खुशियां मनाई। रामायण संगे दोहा चौपाई आज समाज खूब खुशियां मनाए। ऐसन गाई मदन यश बजाई तब बुझियो प्रयास हो गई। राम नाम के मिठाई जब घोटले ना घोटाई तब बुझियो कि नाश हो गई। राम नाम के मिठाई जब घोटले ना घोटाई तब बुझियो कि नाश हो गई। राम नाम के मिठाई जब घोटले ना घोटाई तब बुझियो कि नाश हो गई। बोल दी राजा रामचंद्र भगवान की जय।